श्रीकालभैरवाय नमः। श्रीकालभैरवाय नमः। श्रीकालभैरवाय नमः। श्रीकालभैरवा। ओम नमो भगवते रुद्राय। ओम नमस्ते रुद्रमण्यव उतोत इषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यां तते नमः। यात इष शिवतमा शिवं मघोपते तनः। शिवासरभ्यायातपतयानोर्द्रमृडय याते रुद्रशिवातनोरघोरापापकासिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिचन्दाभिचाकशीः यामिषं गिरिचन्दहस्तेऽपि परिषस्तवे शिवाङ्गिरित्रुतां कुरु माहि पुंषे कुरु सञ्जगतो शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षावदामसि यथा नः सर्वमिज्जगतयक्ष्मगुं सुमना असतो अध्यवोचदधिभक्ता प्राधामो दैव्योऽभिषक् अहेतुश्च सर्वाञ्जन्मयन् सर्वाश्च यातु धान्यः असभ्यस्ताम्रो अरुण उत बभ्रस्सु मङ्गलः हे चेमाकुं रुद्राभितो दिक्षु स्मृतार्थः वै माकुं हेड एमहे असभ्योपसर्पति नीलग्रीवो विरोहितः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्वत आर्यः उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे अथो ये अस्य ऋत्वानो हृदेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वं भयोरात्रियोत्याम् याश्च ते हस्त इषवपरातापगौ भव अपतच्च धनस्त्वं सहस्राक्षरते जुते विशीर्यजल्यानामकाशुको नस्तुमना भव पुष्कुन्दनर्कवर्धिनो विशल्योपानभागुम् उत अनेशन्नशेषव आभुरशनिजङ्गतिः याते धर्मेणष्टमहस्ते भवोपदेदनः तयास्मान् विस्पदस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायानातताय दुष्टवे उभाभ्यां तते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अधो यजुषतिस्तवाने अस्मन्निदेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकाय ह्रां ह्रीं क्रूं चं क्लां क्लीं क्लूं ब्रह्मदेवी समेताय अस्त्राङ्गभैरवाय सर्वसामनिर्वर्तिताय ॐ ह्रीं फट् स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं ह्रां ह्रीं क्रूं चं क्लां क्लीं क्लूं ब्रह्मदेवी समेताय अस्त्राङ्गभैरवाय सर्वसामनिर्वर्तिताय ॐ ह्रीं फट् स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं सर्वनाशनीकरणाय सर्वधर्मोहराय सर्वशं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं सर्वनाशनीकरणाय सर्वधर्मोहराय सर्वशं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं सर्वनाशनीकरणाय सर्वधर्मोहराय सर्वशं शीघ्रं शीघ्रं श्रीं क्लीं श्रीं स्वाहा ॐ ह्रीं भौमाय समेताय विषविनाशनाय शक्तिधराय नमः स्वाहा ॐ ह्रीं भौमाय समेताय विषविनाशनाय शक्तिधराय नमः स्वाहा ॐ ह्रीं भौमाय समेताय विषविनाशनाय शक्तिधराय नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं सर्वविघ्ननिवारणाय महाक्रोधभैरवाय नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं सर्वविघ्ननिवारणाय महाक्रोधभैरवाय नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं सर्वविघ्ननिवारणाय महाक्रोधभैरवाय नमः स्वाहा ॐ ह्रीं वाराहि समेताय महाभक्तभैरवाय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं वाराहि समेताय महाभक्तभैरवाय ह्रीं ॐ स्वाहा ॐ
ह्रीं वाराहि समेताय महासमर्थभैरवाय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं कपालभैरवाय नमः स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं कपालभैरवाय नमः स्वाहा ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं कपालभैरवाय नमः स्वाहा ॐ ह्रीं महाविष्णुभैरवाय सर्वसापनिवारणाय मम वशं कुरु स्वाहा ॐ ह्रीं महाविष्णुभैरवाय सर्वसापनिवारणाय मम वशं कुरु स्वाहा ॐ ह्रीं महाविष्णुभैरवाय सर्वसापनिवारणाय मम वशं कुरु स्वाहा ॐ ह्रीं क्लीं चण्डी समेताय सर्वशत्रुसंहारणाय संहारभैरवाय नमः स्वाहा ॐ ह्रीं क्लीं चण्डी समेताय सर्वशत्रुसंहारणाय संहारभैरवाय नमः स्वाहा ॐ ह्रीं क्लीं चण्डी समेताय सर्वशत्रुसंहारणाय संहारभैरवाय नमः स्वाहा ॐ नमो भगवते स्वर्णाग्रजभैरवाय धनधान्यं धीराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि वत्स वत्स गुरु स्वाहा ॐ नमो भगवते स्वर्णाग्रजभैरवाय धनधान्यं धीराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि वत्स वत्स गुरु स्वाहा ॐ नमो भगवते स्वर्णाग्रजभैरवाय धनधान्यं धीराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि वत्स वत्स गुरु स्वाहा ॐ नमो भगवते स्वर्णाग्रजभैरवाय धनधान्यं धीराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि वत्स वत्स गुरु स्वाहा ॐ नमो भगवते स्वर्णाग्रजभैरवाय धनधान्यं धीराय शीघ्रं धनं धान्यं स्वर्णं देहि देहि वत्स वत्स गुरु स्वाहा ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्चिष्टजाण्डारि श्री मातंगेश्वरी सर्वधर्मशङ्करी स्वाहा ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्चिष्टजाण्डारि श्री मातंगेश्वरी सर्वधर्मशङ्करी स्वाहा ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्चिष्टजाण्डारि श्री मातंगेश्वरी सर्वधर्मशङ्करी स्वाहा ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्चिष्टजाण्डारि श्री मातंगेश्वरी सर्वधर्मशङ्करी स्वाहा ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्चिष्टजाण्डारि श्री मातंगेश्वरी सर्वधर्मशङ्करी स्वाहा यजमानस्य ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेव्यै स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेव्यै स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेव्यै स्वाहा ॐ ह्रीं मुकुटकाय अवधारणाय गुरुवरवरदाय ह्रीं ॐ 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 स्वाहा
మన పీఠంలో కాలభైరవ హోమం రాజశ్యామల సహిత కాలభైరవ హోమం జరుపుకున్నాం. భక్తులు ఈ హోమానికి అన్నప్రసాద సేవకు కూడా వారు పంపించినటువంటి కాలంతో ఈరోజు మనం సంపూర్ణంగా ఈ అన్నప్రసాద సేవను జరుపుకుంటున్నాం. వారందరూ కూడా సుఖ సంతోషాలతో ఉండాలని, వారికి మనోవాంఛలన్నీ నెరవేరాలని ఆ అమ్మ రాజశ్యామలాదేవిని మహాకాల భైరవుని ప్రార్థిస్తూ అందరికీ కూడా మనం సుఖాలు కలగాలని కోరుకుంటూ నమో కాళభైరవాయ నమః, ఓం భైరవాయ నమః అని అనుకుంటారు. हम